का बाना मारे हवस रे बैरी मोरे नैना ला, का बाना मारे हवस रे बैरी मोरे नैना ला। का बान मारे हवस रे बैरी मोरे नैना ला। सुध बुध हा मोर निचट बिसर गे, सुध बुध हा मोर निचट बिसर गे, तोरे घर के आए ला। का बान मारे हवस रे बैरी मोरे नैना ला, का बान मारे हवस रे बैरी मोरे नैना ला। खाए रहिथव बिन खाए रहिथव रे, चुंदी मुड़ी छरियाए रहिथव। खाए रहिथव बिन खाए रहिथव रे, चुंदी मुड़ी छरियाए रहिथव। तोर मया मा होगे घायल, तोर मया मा होगे घायल, ए पिंजरा के नैना मा। का बाना मारे हवस रे बैरी मोरे नैना ला, का बाना मारे हवस रे बैरी मोरे नैना ला। हमर छत्तीसगढ़ ला छोड़ के संगी नइ जावन कहूँ। हमर सोन चिरैया छोड़ के भैया नइ जावन। हमर छत्तीसगढ़ छोड़ के संगी इहेच हमर जनम भूमि हे, तब इहेच खाबो कमाबो रे संगी। हमर सोन चिरैया ल छोड़ के दाई ददा के सेवा करबो, लेकिन तीरथ धाम। मंदिर मस्जिद देख ले जाके, पथरा कहे भगवान का। अरे नियम धरम से काम करबो, तब दुनिया में नाम कमाबो रे संगी। हमर सोन चिरैया छोड़ के, हमर छत्तीसगढ़ ला छोड़ के संगी। गांधी, नेहरू, अम्बेडकर जैसे जनता ला समझाबो रे गा। इही में हमर होही भलाई, भेदभाव ला मिटाबो रे गा। अरे भारत माता के तिरंगा अउ झंडा ला लहराबो रे संग। हमर सोन चिरैया ल छोड़ के, हमर चल वो, बढ़े रहा बिचारी, हाँ, हाँ। आई हो, करना बीर राजा। अच्छा। करना बीर राजा दाई, करना बीर राजा, करना बीर राजा। करना बीर राजा, करना बीर राजा। आई करना बीर राजा। त का होगे बाई? आई करना बीर राजा दाई। हाँ, हाँ, हाँ। आई करना बीर राजा। अच्छा, त? सुनत हस? का ए? राज करइया करना बीर राजा दाई, राज करइया, राज करइया वो करना बीर राजा दाई, राज करइया। करन बीर राजा दाई राज करय। अरे खोल पलक देख दुनिया के झलक, सट्टक सीताराम नर फदे नर फदे, नारायण नारायण। जे देखे टुकुर टुकुर तेला खाए कोलिहा कुकुर, जे देखे सपट के ते बरे हपट के। अलग खोल पलक देख दुनिया के झलक, सट्टक सीताराम सीताराम। मोला जाना हे राजा साहब के कछेरी में, राजा साहब के घर में जाना हे। मोला राजा साहब के बुलौवा होए हे, अब मैं चलंव राजा घर। अरे ए मंत्री! अरे साधु महाराज, प्रणाम साधु महाराज। आनंद रहो बेटा, खुशी रहो, जीते रहो। साधु महाराज। हाँ। आप ये बताओ, आप कहाँ से आवत हो? मैं पहचानत नहीं हूँ भाई। मैं काशीपुरी से आ रहा हूँ बेटा। काशीपुरी से? काशीपुरी से आ रहा हूँ। तो महाराज, आपके आए कारण का हे? राजा महाराज के बुलौवा हे। अच्छा। फोन के अंदर बात किया हे। अच्छा, अपन राजा महाराज आप लोग बुलाए हे? हाँ, राजा बुलाए हे मंत्री साहब। तो राजा के आप मन गुरु वगैरह हो का? उसका गुरु हूँ मैं। ऐसे साफ साफ बोलना महाराज। हाँ, तो राजा साहब ला पता दे दो। हाँ। कि तुम्हारा गुरु आहे कहि कर। ऐसे का? हाँ। तो साधु गुरु महाराज, हाँ। आप यहीं बैठो। हाँ। मैं राजा ला इतला देवत हूँ। अच्छा, बुलाइए। राजा साहब। अरे, का हे जी मंत्री? राजा साहब। हाँ। भाई, एक साधु आए हे, वो बतावत हे कि आप ला शिष्य हे कि चेला हे करके। अच्छा, अच्छा। हाँ, मैं अपन गुरु जगह मतलब फोन करे रहे। फोन करे रहे ना? हाँ, हाँ। वो साधु आए हे, तो गुरु महाराज हे। मंत्री राज? हाँ। आ गए हे का? वो दरवाजा में खड़ा रखे हे ना ओला। अइसे? हाँ। चल ना, ले आबो। चल चली। अच्छा, या इही हरे का? इही साधु महाराज हे। पाँव लागी महाराज। आनंद रहो बेटा, जीते रहो, खुशी रहो। तो बाहर में काबर खड़े हस? अंदर में चल महाराज। बिना बुलाए के कैसे आऊंगा बेटा? हाँ, हमन खुद ले बर आए हन ना महाराज। अच्छा, चलिए। ले आओ। चलो बेटा, चलो। गुरु महाराज। हाँ। आप मन पधारा। हाँ। मैं कुर्सी लावत हूँ। अच्छा। हाँ, देखो बेटा। हाँ। ये बलाए के कारण का हे? महाराज। हाँ। गुरु महाराज। हाँ। एमे पधारो। अच्छा। पहली बैठो महाराज। अलख खोल पलक देख दुनिया के झलक। तो महाराज। हाँ, कहिए बेटा। तो देश राज बहुत आनंद में हे महाराज। आनंद कुशल है बेटा, तुम्हारा देश अच्छा है। हाँ, मोर देश ला कहे महाराज। हाँ। तो मोर राज भर में कहूँ कबे ना, तो कोई प्रकार के गड़बड़ नहीं है महाराज। ठीक है बेटा, हम लोग भी यही चाहते हैं। महाराज। हाँ। बहुत दिन के बाद में हमन ला दर्शन दे हस, धन हमर भाग हे, तोर आते ही मोर घर हे तउन ह पबरित हो गे महाराज। ठीक है बेटा, एवमस्तु, आनंद रहो, खुशी रहो। अच्छा। तो बलाए के कारण क्या है? देख महाराज। अच्छा। बलाए के कारण ये हवे, मैं शंकर भगवान के मंदिर बनवाए हूँ। अच्छा, अच्छा। समझ गए ना? हाँ। नवा मंदिर हे। अच्छा। तो ओकर उद्घाटन या पूजा पचिष्ठा करे खातिर। अच्छा। मतलब, याने मुहूर्त देख करके, याने पूजा पचिष्ठा कर दी कहिके तोला बलाए हँव महाराज। अच्छा करे बेटा, ठीक है, बढ़िया शुभ लगन है आज के दिन। आज बढ़िया है महाराज। आज के दिन बहुत शुभ लगन है बेटा। तो पूजा पचिष्ठा कर दे महाराज। देखो बेटा। हाँ, हाँ। तोर बलउआ के नाव लेकर के स्नान ध्यान नहीं किया हूँ। अच्छा, अच्छा। तो मैं जल्दी जल्दी आ गया बेटा। हाँ, हाँ। तो मैं जात हूँ थोड़ा तालाब, स्नान ध्यान करके आवत हूँ। मतलब नहाए बर? हाँ, स्नान ले जात हूँ बेटा। अच्छा। गुरु महाराज। हाँ। आप मन स्नान ध्यान करके आवो। ठीक है। मैं पूरा इंतजाम करके रखत हँव। अच्छा, पूरा सामग्री करके रखना। पूजा प्रतिष्ठा के जो सामान है ना, हाँ। ओला मैं इंतजाम करके रखत हँव। अच्छा, इंतजाम करके रखना। हाँ, मैं थोड़ा स्नान ध्यान करके आवत हूँ। जाओ महाराज, जल्दी आबे महाराज। अरे, खोल पलक, हाँ। देख दुनिया के झलक। तैं ह पूजा के सामान ला पूरा एकदम तैयार करके इकट्ठा रख दे रहा। ठीक है, मैं पूरा इंतजाम करके रख देता हूँ राजा साहब, आप ला कोई चिंता नहीं। हाँ, वही ल कहा। अब मैं आ गया हूँ तालाब, तालाब आ गया हूँ, अब स्नान ध्यान करना चाहिए। हर हर गंगा हर हर पाई, नहा खोर के बोरे बासी खाई। अलख खोल पलक देख दुनिया के झलक, हर हर गंगा हर हर पाई। अउ अब स्नाने ला गे हँव, अब स्नान ध्यान करके भगवान ऊपर ध्यान रखव। स्नान कर डरे हँव, जाड़ में कोन स्नान देगा? अब स्नान कर डरे हँव, अब थोड़ा भगवान से, भगवान पर ध्यान करके फिर भगवान से प्रार्थना करव। स्नान ध्यान कर डरे हँव। सीताराम, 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 सीताराम। ले देख ले ओ, हमर घर के भकला बेटा कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई पता नहीं है। हैं? एको कनी घर कुरिया के चिंता नहीं है। मैं जा ले लाव तब फिर ओकर मंजिल बताहूँ। ए भगवान, मोर लेढ़वा ल देखेस का गा? उही कोती गे हे गिल्ली खेले ला। आय? उही कोती गे हे। ये नहीं सुनस का गा? ए जकला, जकला। टोंटी लावत मोर दाई, देख। आडा ठेड़े, ये डांट पटा ला, एको कनी चिंता नहीं गा। हाँ, गौकिन। ए, भकला हवस गा? ए रे, खाली मोर दांव ल देबे नहीं चाहे रे। अरे, परसों के मोर ते मोर दांव ल दे लेते हैं। मोर दांव ल दे ले। ए, पहली देबे भकला, मोर मारहूँ साला तोले एकदम। मार दे थाने। चल, घुट। ये बेटा, ले, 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 ले। ये भकला, ये भकला, ए दाई, ए दाई, काय बेटा? घुट दे चल, अच्छा पटकन देवा। ले देख ले, घुट बेटा, ये बेटा। अरे घुट तो मोर दांव ल नहीं दे, ये भकला, ये भकला। अरे, घुट, घुट, घुट। ठाड़े पटके हट देख। अभी मैं पटके तेरे नीचे में रख बे। मोर दांव ल टाल बुआ ले ले, ए, मार दो, चलो मोर दांव ला। ए बेटा, काय दाई? भकला वाला ये काम नहीं आवेगा। पापड़ा ठोटाई। खुशी रह बेटा। कस गा मैं तोला दिन भर खोजत हँव, ते कहाँ आवत जाथस गा? मोला काबर तीर लावत हस ते दाई? हाँ बेटा, तोर घर कुरिया में एको ठन काम करो नी लागे गा। घर के काम? त? त घर के काम ला मोला कहाँ कही घर के काम करे ला? देख तो बेटा, चल घर डहर बताहूँ काम ला। घर डहर? हाँ। चल जल्दी। चल आ बेटा। देख बेटा। काय दाई? पड़रू बंधाए हे। पड़रू ह? हाँ, तीन-चार दिन होगे धोवाए नइ हे बेटा। जा तरिया ला मस्त धो के ले आबे। पड़रू ला वहाँ तरिया लेग दँव दाई? हाँ बेटा। नहीं गा, हम नहीं लेगन दाई। त काबर नहीं लेगस गा? वो तरिया बिकट दुरिहा हे तेन ह। त का मत धोबे, ले पड़रू ल बता। मैं ह ना दाई पड़रू ला। हाँ। ओखर दूनो पाछू गोड़ ला डोर म बांध दे हँव। हाँ। अब बांध के वही मेर के कुआं म ना अइठे अइठे बइठ के ढकनान हूँ। कस रे भकला, नी तो वो पड़रू बांचही, कुआं म बोरबे त? कइसे हो रहे दाई? मर जही बेटा। हाँ? पड़रू ह मर जही। पड़रू मर रहे? त? त नहीं लेगँव दाई। नहीं बेटा, मस्त तरिया म लेग जा, छन छन ल धो के ले आबे पड़रू। तरिया म धो के लानहूँ। हाँ। दाई। काय बेटा, काय? मोला भूख लटकत हे दाई, धो डारो। तोला भूख लागत? हाँ। मोर जकला बेटा, मोर एके ठन आँखी, एके अंगरी किथे सियान मन ह बेटा, ओसने मोर एके झन बेटा हस गा। मैं ह दाई? हव गा। त जल्दी कन मोर बर चटनी अउ बासी लान। देख बेटा, तरिया ला स्नान के आ जाबे, पड़रू ल धो के आ जाबे, उही डहर तोला चटनी बासी खवाहूँ गा। पड़रू ल धो के लान लेहूँ त? हाँ बेटा। ए दाई वो। काहे? अई का बे, काबर हाँसत हस बेटा, काहे? ए दाई। काहे? मोर बिहाव कब करबे दाई ते? ले देख ले, त तोर बिहाव तोला चिंता हे, मोला चिंता हे गा? नहीं गा, हमला वो टूरा मन, वो झगड़ा होय नहीं, तेन टूरा बिकट कुड़काथे ठाड़े तोड़ हे। हाँ, त तोर बिहाव करबो ना बेटा, वो मस्त मस्त हीरोइन ला लानबो गा। मोर बिहाव हीरोइन संग करबे दाई? हाँ। कोन हीरोइन संग करबे? श्री देवी लाबो बिहाव करके। छेरी देवी? छेरी देवी नहीं कहे गा। त? श्री देवी किथे। नहीं गा, हम नहीं करन ओखर ठंग। त काय जय परदा लाबो? जय परदा? हाँ। नहीं, वो बहुत उम्र के होगे हवय जय परदा, ओखरो संग नहीं करंव। ओकर संग नहीं करस? हाँ, हाँ। त काय मोना सेन ला लाबो गा? मोना सेन ह हमर ठगा नो हे, वो नवइन डांटे वो ह। आय, त ओहू तोर मन नहीं हे, त काय अलका चंद्राकर ला लाबो गा? ए दाई। काय? मैं एक झन पसंद कर डरे हंव, बतावंव का? काला पसंद करे बेटा, बता। मोर एक झन हीरा, तोर बर बेटा मैं जान दे दिहूँ गा, हाँ। ए दाई। काय बेटा? मैं ना वो पारा वाली वो बुढ़ियारी डोकरी हे नहीं? हाँ। वो ठेंग भर के। हाँ। तेने पसंद करे हंव। बस रे जकला रोगहा, नी तो सियान सामरथ ल बिहाव करहूँ कहिथस रे गड़ौना। त सियान सामरथ ल नहीं करे? नहीं करे बेटा। नहीं गा, हम उही ल करबो। ओसना नोहय रोगहा नी तो। त? सियान सामरथ ल बिहाव नहीं करे। मस्त तैं जवान हच ना, त जवान छोकरी बिहाव करबो तोर बर। जवान लकड़ी मोर बर बिहाव करबे? लकड़ी नहीं कहे गा, छोकरी करबो बिहाव। छोकरी? हाँ बेटा। ए दाई। काये? मैं जल्दी पड़रू ल धो के आवत हंव, त चटनी पीस के राखबे त खाहूं मैं बासी। एकदम धनिया, टमाटर, मिर्चा करके मैं एकदम पीस के रखत हंव बेटा, जा जल्दी धो के आ। दाई। हाँ। एक ठी मोर मन म सवाल उठत हे दाई। का सवाल हे बेटा, बता न गा। मोर बिहाव ह अतका बड़ बाढ़ गे नहीं होय। हाँ। तोर बिहाव हो गे हे दाई? ते कइसे गोठियाथस गा? मोर तो बिहाव हो गे हे बेटा। तोर बिहाव हो गे हे? हाँ, जकला हो गे हे। ए दाई। काय? तोर बिहाव काखर संग होय हे? अई तोर ददा सन तो मोर बिहाव हो गे हे गा। तोर बिहाव मोर ददा संग होय हे? हाँ बेटा। ए ददा, हमर दाई के बिहाव हमर ददा संग होय हे रे लुलु, लुलु। ए दाई। काय बेटा, काय? हमू तोर ददा संग बिहाव करबो। देख ले मरइया गड़ौना हा। मोर ददा सन ते बिहाव करबे रे? त ते हमर ददा संग काबर बिहाव करे होबे? वो तोर बबा लागय बेटा। तोर ददा हे? तोर नाना लागय गा। नानक लागय? नाना गा, नाना। हाँ, त ओखर संग बिहाव नहीं करे बेटा, ओसना बिहाव। ए दाई। काय? मैं जात हंव तरिया। जा पड़रू ल धो के। उही डहर ल नहा के आ। नहा के आबे मस्त। हाँ। अलख खोल पलक देख दुनिया के झलक सट। अरे, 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 कइसे झपाय परत हे? ए दादा, ए तहां बइहा आठे में बइठे हे रे। अरे, बइहा वाले। ए! हाँ। तोर अच्छा हे गो। ये साले झपा जाहे काय आगी बरोबर हे। अरे, अरे, लेढ़वा। अरे। तहां नी ठट्टे गो। तहां नी ठट्टे दो। अरे बेटा, मैं बाल ब्रह्मचारी साधु हूँ। तहे बाल ब्रह्मचारी हे? अरे कांसीपुरी में रथों बेटा, कांसीपुरी में। वो कांसी टड़ी रहा हे। कांसी के जरों में हे। त तही हट्टा हाथ हट दो। अरे जहाँ देव के स्थान हे बेटा, कांसीपुरी में। वहाँ से मैं आए हँव बेटा। वाह, तीरथ धाम काशीपुरी ला। हाँ, तीरथ धाम काशीपुरी से। का ठाढ़ू अट्टे है? असाधु हँव, असाधु। नहीं, का ठाढ़ू है, ठीक है। अरे, बाल ब्रह्मचारी साधु हँव बेटा। बाल ब्रह्मचारी तक होथे दा। हाँ। तैं बाल ब्रह्मचारी ठाढ़ू है? हाँ बेटा। त मैं टनिया टुमारी अउ ठाढ़ू महाराज। अच्छा लड़का है भाई, किसका मुख देख करके आ गए, ये मेरा जोग को भंग कर दिया। भगवान ऊपर ध्यान रखे हँव। अउ तैं ये दे ताय, दे आही दे। कती है? ये दे कइसे अइसे ओड़ में दे? अरे, अरे, हाथ मत लगा। काबर? ये मेरा मूछ है बेटा, मूछ। मूछ हे तोरो हा? मेछा है रे, मेछा। ए ठाढ़ू महाराज। काय है? दे धरे तेन काय? अरे, ये कमंडल है बेटा। कमंडल है? हाँ। ए ठाढ़ू महाराज, तोर पाँव पड़त हँव दादा। आनंद रह बेटा, खुशी रह। ये कमंडल ल थोड़कन मोला देते का गो? काय करबे रे? मोला बाहर तरफ रगत। हट, तेरी पागल कहाँ के। ये बाहर जाए के कमंडल है। एमा बाहर तरफ नहीं दे। देख बेटा। एमा पानी धरे हट वाही दे। ये अमृत रूपी पानी है बेटा, शंकर भगवान ला स्नान ध्यान करता हूँ ये पानी में। ये पानी का है? अमृत बरोबर है ये पानी, अमृत रूपी। हाँ। ए ठाढ़ू महाराज। हाँ। दे धरे हट तेन का है? ये है बेटा, जब भगवान ऊपर ध्यान रखता हूँ तब ऐसे हाथ ला मड़ाता हूँ इसलिए। एखरे ऊपर में? हाँ। अउ ये तो गाड़ी ला टेकाथे तइसे दिखत हे। ठाढ़ू महाराज। तेरे पागल कहाँ के, ये गाड़ी टेकनी है रे? नहीं है। ओइसने तो लकड़ी खवा दिखत हे। इसका चक्कर में फंस गया। ए, कहाँ, कहाँ, अरे, ए, भगो यहाँ से। ए ठाढ़ू महाराज। कैसे? कहाँ जात हस तैं, हाँ? अरे बेटा, मैं राजा घर जात हूँ। राजा घर जात हस? हाँ, राजा घर मंदिर बनाए हे, ओकर पूजा पाठ में जात हूँ। ए ठाढ़ू महाराज। हाँ। तोर पाँव पड़त हँव दादा, डंडा छड़न पइयाँ लागत हँव। हाँ। मोर एक ठी अर्जी हे, सुनबे का? अरे बता ना भाई, का बात है? मैं अतका बड़ बाढ़ गेंव ठाढ़ू महाराज, राजा कइसना होथे तेन ल नइ देखे हँव। हाँ त? मोला राजा के दर्शन करा दे महाराज। हट तेरे कुतिया कहाँ के, तोर वेशभूषण ल देख ले अउ राजा घर जाबे, राजा तोला दर्शन देही। राजा मोला दर्शन नहीं देवय। ए, कहाँ कहाँ के चक्कर में फंस, अरे, कहाँ जाना है तिहाँ जाओ। ए साधु महाराज। हाँ। साधु महात्मा मन दयालु होथे कहिथे दादा, तोर पाँव पड़त हँव, अतका बड़ बाढ़ गेंव मैं, राजा ल कभू नहीं देखे हँव साधु महाराज। अरे, कैसे करके एला चुतिया बनावँव, कहाँ हटावँव एला? देखो बेटा। हाँ, काय साधु महाराज? मोर बात ला मानबे? तोर बात ल मानहूँ दादा। मानबे? हाँ। अउ तोला राजा के दर्शन करना है? हाँ, साधु महाराज, मोर नैना तरसत हे, राजा ल देख लेतेंव एक नजर। हाँ, देखो बेटा, राजा पास में जाबे दर्शन करे बर, तो मोर बात ला मानबे? का बात हे साधु महाराज, बता, मैं मानहूँ। जउन ह संसार में बड़े होही, संसार में बड़े होही, हाँ। ओला पांच जूता मार के आबे, तहन तोर राजा के दर्शन तोला मिल जाही। अच्छा, आज्ञा बताए साधु महाराज। हाँ, जाओ बेटा। पड़त हँव दादा। अरे बस, खुशी रह बेटा, आनंद रहो। ए, किसका चक्कर में फंस गए? रातो रातो साधु महाराज ह संसार म सबले बड़े होही तेला पांच पनही मारबे केहे हवय। त छोटे दाय संसार म कोन बड़े हवय? हमर गांव म कोटवार ह बड़े हे। अब कोटवार नहीं, कोटवारो ले बड़े सरपंच ह हवय। सरपंच ह बड़े हे, ओखर ले बड़े गौटिया हवय। हमर गांव को बड़े गौटिया कहिथे तेन ह। त नहीं, संसार म बड़े भगवान ह हवय दादा। भगवानो नहीं हे। एक दिन मैं भागवत कथा ल सुने गे रहेंव ना, त सुनेंव पंडित महाराज बतइस, भगवान ल बड़े गुरु महाराज हे कहिथे। त तेखर ल मैं कहाँ अंते तंते खोजहूँ दादा, जात हँव गुरु महाराज ल पांच पनही मारहूँ त हमर राजा के दर्शन मिल जाय। अलख खोल पलक देख दुनिया के झलक, सट्टक सीताराम नर फदे, नर फदे। अलख खोल पलक देख दुनिया के। अरे, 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 हट तेरे पागल कहाँ के। यहाँ साले मेरे भकाभक। अरे कैसा लड़का है साले, चुतिया मार मार के मारे हस मोला, खर्री ले डरिस रे। त तहीं ह केहे हस संसार म सबले बड़े होही तेला मारबे अइसे कहिके। हाँ, मैं तो नजर में दिखत हँव। त मोर नजर म तहीं सबले बड़े दिखे हवय। अब तैं राजा मारे चल गुरु महाराज ला, चल तोला राजा घर लेगहूँ। कहाँ लेगबे ठाडू महाराज? अरे राजा घर लेगहूँ, तोला फांसी देवाहूँ, चल। ए, नहीं ठाडू महाराज, तोर पाँव परत हँव दादा, मोर राजा में फांसी देवा ले। अरे तोला फांसी देवाहूँ रे। राजा में लेगबे? हाँ, राजा में लेगहूँ, चल। मत लेग ठाडू महाराज, मैं अपन दाई के एक झन बेटा हँव ठाडू महाराज। अरे एक झन हो त मैं कइसे पाँच झन हँव? तेमा मारबे, मारे हे। चल, तोला राजा घर लेगहूँ। साले भदा भद मारिस, भर भर आवत हे। उमर भर मार नइ खाए हँव। अरे! काय ठाडू महाराज? ई मेर बइठ। ई मेर बइठँव? ए मेर बइठ। काबर? तैं बइठ ए मेर। ए ले। एक तो सबेरे से नहाए हँव, कोई नाश्ता नइ करे हँव। अब मैं एक तो मेर बइठे रहिबे, मैं नाश्ता करके आवत हँव। नाश्ता करे जात हस ठाडू महाराज? अरे नाश्ता करे जात हँव। ए, जल्दी आबे जा। हाँ, मोहराए बिना मैं लज भगबे मत। ए साले मार के मारे हत पर पर आगे। कहाँ जाँव? अरे, ये दिखत हे होटल तइसे लागत हे। अरे, ए होटल वाला। या, साधु महाराज। ए होटल वाला। पाँव परत हँव साधु महाराज। आनंद रहो बेटा, खुशी रहो, जीते रहो। कइसे आए हस साधु महाराज? अरे कुछ नाश्ता है का तोर पास? हाँ, हवय साधु महाराज। नाश्ता है? हाँ, भजिया हे, समोसा हे, गरमे गरम। अच्छा, दे दे बेटा एक प्लेट मोला। हाँ, बइठ साधु महाराज, बइठ। हाँ, ला बेटा, ला। ए साले मारे हे ते पर पर आवत। ला बेटा, ला। ले साधु महाराज। हाँ। अभीचे बनाए हँव, गरमे गरम हे। वाह, बढ़िया करे बेटा। आराम से खा ले साधु महाराज। अरे बढ़िया गरम हे बेटा। हाँ, गरम हे साधु महाराज। हाँ। हाँ, खा ले बेटा। हाँ। कतका पइसा होइस? पैसा? हाँ। पैसा तो नइ लँव साधु महाराज तोर सो। अरे तुम्हारा सामान ला मैं खा रहा हूँ बेटा। भाई के नइ लगे साधु महाराज, मात्र मोला तोर आशीर्वाद चाही। कतको पैसा कमावत हँव अइसे तो। अच्छा। कोन समय म आगे हे साधु ऋषि मुनि? हाँ। तोर से पैसा नइ लँव साधु महाराज। आनंद हो बेटा, खुशी रहो, जीते रहो। कभी भी आवत ते म नाश्ता पानी कर ले कर, कोई बात नहीं साधु महाराज के लिए। एक के 21 होय बेटा, उतना दुन्ना तोर दौलत बाढ़े। तोर होटल दनादन चले बेटा। वही आशीर्वाद अच्छा। आनंद रहो बेटा, खुशी रहो, जीते रहो। काय करे ढली गुरु महाराज होटल म नाश्ता करे गे हे तेन हर भाई, गोड़ा तो गोड़ा महूँ ल भूख लगे ढली। तेरा हे गुरु महाराज के आवत ला ना महूँ नाश्ता करके आ डाट। ए होटल वाले। अरे काय रे लड़वा? जय राम। जय राम। नाश्ता हवय तोर मेर का? नाश्ता हवय ना। का नाश्ता हे? अरे समोसा भजिया के नाश्ता होथे जी, ये देखत नहीं हे? समोसा भजिया के? हाँ। अउ? जलेबी। जलेबी? हाँ। वो नहीं मिले का? का चीज? बासी अउ चटनी। अरे पागल उगल हो गे का रे लड़वा? बासी चटनी ये होटल में मिलही रे? नहीं मिलेगा। बासी चटनी तोर घर में मिलही, गांव बस्ती में। यहाँ होटल में बासी चटनी मिलही रे? नहीं मिला की दे। पागल हस, चल भग करे। ये होटल वाले। हाँ। मोर भूख लगथे, दे नाश्ता दे देना। दे पैसा दे। पैसा? हाँ। पैसा चिल्हर नहीं है। कतका के रे? रह दे, देखत हँव, दे। हाँ, देख, देख। 4 आना के। अरे, 4 आना म काही आथे रे? नहीं आवे 4 आना। चॉकलेट तो नहीं आवे, अब तो 1 रुपया हो गए चॉकलेट भी। 4 आना म नाश्ता नहीं आवे। नहीं आवे भैया, चल रहे हैं। ये होटल वाले। हाँ। दे देना, काल दुआ दे, हाँ, उधार दे देना। बड़ा लफड़ा है, क्या करना चाहिए? ये बिहनिया बिहनिया लागे दिमाग चाटत हे, कुछ दिमाग सोचना चाहिए। अरे ए लड़वा। काय? नाश्ता खाबे रे? जोरदार भूख लगत होटल वाले, दे दे तोर लग नहीं है बाबू, मोर एमा के नाश्ता है। काबर? थोड़ा दूसर किस्म बनाए हँव। दूसर किस्म के तो नाश्ता है? हाँ। कैसे दूसर किस्म के है? एमा नाश्ता में ना सब जहर डलाए हवय। ये सब तो भजिया समोसा में जहर डाल दे। जहर डलाए हे। एला कहूँ तैं खाई देबे ना, देई दे हाँ। हाँ। इही मेर पट ल मर जाबे। ये दादा, ये खात मर जाबे। मर जाबे तुरंत। मुसवा, मुसवा मरथे नहीं तुरंत। हाँ। बस उही तरीका से। ये होटल वाले, हाँ। तो नाश्ता ल नहीं खाओ दादा, मैं मरा नहीं, मोर दिए बड़े जा फूट भैया, मैं अंदर में सामान बनावत हूँ, टाइम पास मत कर। अब का करोगा? गुरु महाराज ह मोर राजा में फांसी देवाय ले रथे। अब फांसी में लेग के मोर टांगही ऐसे तहाँ, ऐसे, ऐसे तड़प हूँ मैं। तड़ा तो, तड़ा तो, वो होटल वाले के भजिया समोसा में जहर मिले हे कहिथे। तो वही भजिया समोसा ल खा लो जल्दी, तो पूत ल मर जहूँ, मोर दादा दुख तकलीफ नहीं मिलही। होटल वाले साले कहाँ भाग गे रे? अरे, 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 कैसे करत रे? हैं? पूरा सब तैं समोसा, भजिया, जलेबी, पूरा सब बर्बाद कर दे, जूठा कर दे। हैं? जूठा कर दे साले, तोर आँखी नहीं दिखत हे? भूख तो लगत रहिस हे। भूख लगत का फ्री फायर नहीं मिलथे बे? चल तोला राजा मेर फांसी देवाहूँ। चल बे ले। राजा मेर लेगबे मोला? हाँ, ता कैसे बे? नहीं दादा, तोर पाँव पड़त हँव, राजा मेर मत ले। 300 सामान बर्बाद कर दे बिहनिया बिहनिया ला। हाँ? चल तोर राजा मेर फांसी देवाहूँ, चल बे। बड़ा होशियार चंद बनत हस। साले बर्बाद कर दे, लेढ़वा साले। अरे, अरे, एला कहाँ लेगत हस? अरे, ये हा ना साधु महाराज मोर होटल में बिहनिया ले आगे। अच्छा। अउ आके नाश्ता दे, नाश्ता दे कहिके पूरा सब ला जूठा कर दिस भाई। ऐसे? ये साले पांच जूता मोला मारे हे एक होटल वाला। या तोला पांच जूता मारे? पांच जूता मारे हे, अभी रगबी के रगबी करत हे। उही सेती लेगत हँव मैं। एक केस मोर हो गे, एक केस तोर हो गे। दू केस हो गे। आय, अब ये साले ल जियत नहीं छोड़न। एला फांसी देवा। एला राजा मेर लेगबो, चल। चल साले ले। अब चल। दूनों झन के मारे नहीं बाँचे। नहीं बाँचे ये हा। साले। एकर फांसी होही चे। चल। साले लेढ़वा साले। एक काम कर। कैसे साधु महाराज? एला इही मेर बैठा, बैठा रे, बैठ बे। बैठ बे। एला बैठा इही मेर। हाँ। भागे झन। नहीं भागे। अउ मैं नाश्ता करे हँव। हाँ। तोर होटल से। हाँ। मुँह थोड़ा सिट्ठा लागत हे। हाँ। एक पान ठेला ले पान खा के आवत हँव। ले जा साधु महाराज। ए, भागे झन। नहीं भागे, नहीं भागे। बिल्कुल भगने नहीं देना, भागही त उठा के ईंटा म फेंक के मार देना। हाँ, हाँ। साले बहुत तपे हे। ए, पान वाली। ए, साधु महाराज, पाँव परत हँव साधु महाराज। आनंद रहो लड़की, खुशी रहो, जीते रहो। का बात हे साधु महाराज? पान बनावे, एक ठो पान बना के दे दे नोनी। पान? हाँ। पान, का पान खाबे? जो कुछ मर्जी तोर, बंगला पान बना दे। ले, ठीक हे। ठंडा इलायची। ए साधु महाराज। हाँ। पान। अच्छा नोनी। हाँ। पैसा कतेक होय? पैसा नहीं लगे साधु महाराज, तोर आशीर्वाद बस चाही मोला। देख बेटी, तोर पैसा, पान ला खाए हँव तो पैसा तो चाही ना। नहीं लगे साधु महाराज। मात्र आशीर्वाद चाही। आनंद रहो बेटी, खुशी रहो, जीते रहो। तोर पान ठेला दनादन चले और उन्नत दुन्ना तोर पान ठेला में चीज बाढ़े। ठीक हे साधु महाराज। हाँ। ये गुरु महाराज कतका डहर के पान खाय गे पान ठेला म। अभी नहीं आवत कहिथे, मोरो मुँह ठिठा ठिठा लगत हे, होटल के भजिया टमाटर खाए त। देखा न महूँ जाँव पान खा के हँव। ये दीही ठे आय तइसे लगथे पान वाली। ए पान वाली, ए वो, ए पान वाली। अई काय रे लेढ़वा, काय रे, काय रे? तोर पान दुकान म पान हवय का वो? पान तो हवय रे। त दे न एक ठी बना दे। पैसा दे न त रे। पैसा? हाँ। पैसा चिढ़ल नहीं धरे हँव अभी। का पान बनावँव बता? हाँ? पैसा दे, का पान बनावँव? चिढ़ल नहीं धरे हँव पैसा अभी, ऐसे कहा। कतका के रे? 4 आना के। 4 आना के? हाँ। ए, कहाँ कहाँ के मनखे मोर मेर ठेला म आ जाथे। ए, कैसे चुतिया बनाना चाहिए भाई? ले ना, दे दे ना। अरे नहीं देवँव रे, 4 आना म नहीं आवय। दे दे ना। तोला पान खाए के शौक हे का रे, हैं? 4 आना म नहीं देवस? अरे नहीं देवँव रे, 4 आना म। त कतका म देथस? 2 रुपया म देथँव, 2 रुपया। 2 रुपया म? हाँ। त दे ना, काल दुबर देहूँ उधार। अरे नहीं देवँव रे उधार। नहीं देवस? हाँ, हाँ। त पान खाबे च रे? एकदम मुँह ठिठा ठिठा लगत पान वाली। सुन ना, पान खाबे त रे, तोला पान के पैसा तक के नहीं लगे। मैं बताहूँ तैसे म। फ्री मिलही मोला पान? हाँ, फ्री म। त दे ना, जल्दी बना फ्री म पान। सुन ना, पान खाबे नहीं? हाँ। त मैं बतात हँव, सुन। तैं नहीं, कहाँ जात हस अभी? अभी मैं राजा साहेब घर जात हँव। राजा साहेब घर जात हस नहीं? हाँ। त नहीं, राजा साहेब घर जात हस, जैसे ओती बर ला आवत होही नहीं, कोनो नहीं, त पान खाए देखबे ओला। ओती जैसे मनखे आत रही तो हाँ। पान खाए रही। हाँ। वो पान खवैया के मुँह म नहीं, हाँ। एकदम ओखर मुँह से मुँह ऐसे रगड़ देबे रे, तहन नहीं, तोर सब भुता जही। मोर मुँह लाल हो जाही? हाँ, तोर लाल हो जही मुँह, हाँ। तोर सास भुता जही। आ, पैसा तक नहीं लगे? नहीं लगे रे लेढ़वा। बढ़िया कर बताए पान वाली। हाँ, ईमान से रे, ले जा अब। ले जात हँव मैं। चुतिया बनाए वाला। रह जा तो। कइसे एको झन नइ आवत? आधा घंटा होगे मोला अगोरत, कोनो पान खाए वाले आदमी एक झन नइ आवत भाई। यार, आ तो, आ तो, सुरता आगे दादा, मैं दुनिया भर ला खोजत हवं, काय सियान मन कहिथे खखौरी म लइका गांड़ गोहार कहिथे। अब वो पान ठेला वाली ह अतका न पान ल खाए अपन दुकान के, तेखर ल कहाँ अंते तंते कोठू डान ओखरे ओंठ म ओंठ रगड़ दे हंव। अरे, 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 कइसे करथस रे लेढ़वा? अरे टूरा, मोर मुंह ल त चूम दे रे लेढ़वा। तो ते हूँ रे। टूरा, त मोर मुंह ल कार चूमे रे लेढ़वा, आय बता ना रे। टाड़ी अटके हे हवाटा। अतका दिन होगे मोर 20 साल आय रे, मोर गोसइया मोर मुंह ल नइ चूमे रे लेढ़वा, अउ त चूम दे रे। आय, चल ले ले तोर राजा साहेब मेर लेगत हंव। तो नइ फांसी चढ़वाहूं कइसे? चल, चल रे रोगहा। कहाँ लेगबे पान वाली? राजा साहेब मेर लेगहूं रोगहा तोला, हाँ। ए दादा, फेर टक्कर म फट गे मैं। चूमेच रे रोगहा, माई लोग के जात, चल रे रोगहा, चल। चल न रोगहा। अउ ए कइसे रोकथस रे? अरे ए पान वाली। काय रे? मोर आदा मेर मत ले, तोर पाँव परत हंव। तोला फांसी बिल्कुल लगवाहूं रे। फांसी लगवाबे राधा। हाँ। ए पान वाली नोनी। काय साधु महाराज? एला कहाँ लेगत हस? ए रोगहा, मैं ठेला म बइठे रहें, मोर मुंह ला एकदम से चूमिस हे रोगहा ह। ये ह तो मोर चोरे, तेला तैं पकड़ के लानत हस। हाँ। नोनी, यही साले पांच जूता मारे तब ये रगबिग रगबिग करत। तोला साधु महाराज? अरे जान दे नोनी। साले मोर होटल के सामान ल खा दे हे। अब ये तीन ठन केस होगे नोनी। एक ठन मोर केस, एक ठन एकर, हाँ। एक ठन तोर। हाँ। अब एला जिंदा नइ छोड़न, ये तीनों ठन केस। तीनों केस में रोगहा फांसी होही। होही। चल ना रे रोगहा। चल। चल, ले, ले, ले। नहीं बात और ये चल राजा साहेब को चल। चल, चल। गलती करे हे। ये बहुत ये हे, गलती करे हे। ए, खड़ा हो। अइसे सोझ हो। इही मेर रहा, मैं थोड़ा राजा साहब ला पता करत हंव। हाँ, हाँ, जा साधु महाराज। ए, मंत्री साहेब, या पालेगी महाराज। आनंद हो बेटा। आगे स्नान ध्यान करके। अरे का स्नान करके आए हे बेटा? हाँ, का बात हे? हाँ, तुम्हारा राज में कोई आदमी के वैल्यू नहीं है, ना कोई इज्जत नहीं है। कइसे वैल्यू नहीं कथस महाराज? अरे अभी चाहो ते तोर देश ला भी सरापहूं त भर्र के जल जाए। हाँ, वइसन मत कर महाराज। अरे का बात हे बताओ। अरे राजा साहब ह बहुत न्यायिक हे। ऐसे? हाँ। अरे क्या न्याय करेगा? यही अन्याय, अन्याय तो चल रहा है संसार के। रीति ल देखाओ। बताओ न महाराज, कारण ल बताओ तब तो। अरे एक तुम्हारा देश के, तुम्हारा गांव के या कहाँ के लेढ़वा। लेढ़वा? पांच जूता मारे हे मंत्री साहब, एकदम रगबिग रगबिग लागत हे। पांच जूता मार दिस? पांच जूता मारे। कहाँ हे वो भकला ल बला, लेढ़वा ला। देख ओला फांसी बिल्कुल अरोना पड़ही मंत्री साहब। ठीक हे ना महाराज, हाँ। पहली न्याय देखे जाही, राजा ल बुलावत हंव मैं, हाँ। हाँ। वो बुलाओ लेढ़वा कहाँ हे? मैं बला के लावत हंव। अरे राजा ल बला ना मोर पास। राजा साहब। का ये मंत्री? अरे गुरु महाराज आए हे भई, ये लोग कोन पांच जूता मार दिस। अरे हाँ महाराज, तोला पांच जूता मार दिस। अरे का तुम्हारा देश में कीमत है आदमी के? कैसे महाराज? अरे कोई समझदारी नहीं है, क्या राज चला रहे हो? तो सब भ्रष्टाचार कर रहे हो संसार ला। तो कोन मारिस एला बता। अरे मोला का मालूम हे, एक लेढ़वा टुआ। लेढ़वा? लेढ़वा। गुरु महाराज, हाँ। आप पूजा प्रतिष्ठा के लिए आए रहे हो। अरे आए रहे हो तो ये सब मारने वाला पीछे तैं कहाँ पड़े हस भाई? अरे मंदिर के पूजा करहूँ कहा देन, मोरे पूजा तू वो लेढ़वा कर दे। बुलाओ ओला, जल्दी बुला। कहाँ हे वो लेढ़वा, बुलाओ। मैं बला के लावत हूँ राजा साहब, हाँ जी। असल न्यायदार होबे, ओला फांसी दे के रहिबे। जल्दी बुला। अरे लेढ़वा। काय गुरु महाराज? काय गुरु महाराज? चल बे, तोला फांसी देवाहूँ। फांसी देवाय लेगत हस? यही है साहब। अरे, अरे ए लेढ़वा। पाँव परत हँव मंत्री साहेब। खुशी रहा। पाँव परत हँव राजा साहेब। जय हो। कस रे लेढ़वा, ये मोर जगत गुरु हे, तैं गुरु ल काबर मारे, एला बता। ए राजा साहेब। हाँ। मैं सही बात ल बताहूँ त मोला छोड़ देबे? अरे सही। अरे सही सही बता। सच सच रही, नहीं तो तोर काय लगे हे वो चुटई डहर? ये ह डायरेक्ट कनेक्शन हे मंत्री साहेब, वो दूरदर्शन केंद्र के। अच्छा, दूरदर्शन केंद्र के वो कनेक्शन हे? हाँ, एरियल, एरियल। तोर दिमाग में फिट हे? हाँ। तभे तैं भकला कहावत हस। ए राजा साहेब। हाँ। ये गुरु महाराज ल मैं थोड़े मारे हँव। हाँ, त अब तोला अरे, पाँव पर ही मारे हे बेटा, गुरु नहीं मारे हो कहत, यही डहर दो तइसे लगा। इही ह पांच पनही मार अइसे किहिस त मारे हवं। ये पांच पनही मार कहिसे? हव। तब मारे हस? त? सच सच बता, का बात हे? सच सच बतावत हंव मंत्री साहेब। हाँ। मैं हे ना, हाँ। ये गुरु महाराज ल तरिया मेर भेंटे हवं, नहाय ल जात रहेंव त। अच्छा। त गुरु महाराज ल पूछेंव, "कहाँ जात हस गुरु महाराज?" अइसे कहिके। हाँ। त एक ह गुरु महाराज कहिथे, "मैं राधा के गुरु हंव, राधा घर जात हंव," अइसे कहिथे। हाँ, ठीक बोलिस हे। त मैं अतका बड़ बाढ़ गे रहेंव, राधा साहेब आप मन के दर्शन नइ करे रहेंव। अच्छा। देखेच नइ रहेंव एको बेर। हाँ, हाँ। त गुरु महाराज ल कहिथंव, "गुरु महाराज, तैं राधा घर जात हस, त मैं अतेक बड़ बाढ़ गे हवं। हाँ। त मोला राधा के दर्शन करा देबे," अइसे कहे हवं। अच्छा, तैं ह? हाँ। हाँ, तब? त गुरु महाराज ह ना, हाँ। मोला अक्कड़ बताइस हे, हाँ। तोला अइसना म राधा के दर्शन नइ मिले रे। हाँ। त कइसे मिलही गुरु महाराज, बता, अइसे कहे हंव। अच्छा, त? त गुरु महाराज के कहना होइस हवय। कइसे? अरे, ये संसार म जेन सब ले बड़े होही। हाँ, संसार में सबसे ज्यादा बड़े होही। बड़े होही महान। हाँ, हाँ। तेन ल तैं ह पांच पनही मारबे, तहां राधा के दर्शन मिल जाही तोला रे भकड़ा, अइसे किहिस हे। ये गुरु महाराज। हाँ, गुरु महाराज ह किहिस राजा सरकार। अच्छा, तब? त मैं ह बहुत टाइम ल खोजे हवं बड़े आदमी। अच्छा। ये संसार म कोन बड़े हे कहिके। हाँ, ये दुनिया में। त मोर हृदय से ना, हाँ। नइ जचिस, कोनो बड़े नइ दिखिस राजा साहेब मोर निगाह म। अच्छा, तब? अउ मोर निगाह म ये गुरुए महाराज ह बड़े दिखिस हे। हाँ। त उही ला पांच पनही मार पड़े हंव। अच्छा, कइसे गुरु महाराज? पूछ ला, सही किहिस हे या लबारी तेला। तैं एला खुद रास्ता बताए हस कि सबसे बड़े आदमी तोला मिलही ये दुनिया में, तेन ला पांच पनही मारबे कहिके, तो ठीक काम तो करे लेढ़वा ह। बस, जौन हव राजा साहेब, मोर निगाह म न, इही गुरुए भगवानो ले बड़े कहिथे, तुंहरे ज्ञानी मन ह। होथे, भगवानो ले बड़े होथे। आय नहीं मंत्री साहेब? वो ठीक करे, अउ जौन करे ठीक करे। अब जौन करे तौन ठीक करे। साधु महाराज, हो गे। तैं केस ला हार गे। हाँ। वो ये लेढ़वा जीत गे, जौन करी। बताए हे परम पिता परमात्मा, मोर भकड़ा के रक्षा करे प्रभु। जौन करी तौन ठीके करी। कइसे साधु महाराज? अरे जो होई तौन ह अच्छा होई। होगे ओकर फांसी ले। अरे जौन होई फांसी होय चाहे कहीं अच्छा होई। नहीं तब वो फांसी होय गिस होही ओकर। अरे लेढ़वा जीत गे, मैं हार गेंव। अच्छा। हाँ, देख बेटा। हाँ। मोर केस ल त मैं हार गेंव। हाँ। अब तोर केस में ओकर फांसी होक रही। वो का मोर वाले केस, चोरी मामला हे। हाँ, फांसी। वो जरूर फांसी होक रही। हाँ। वो लेगत हंव मैं। लेग बेटा, ओला फांसी देवाबे। जा। अरे लेढ़वा। काय हो तड़वाड़े? चल बे। कहाँ? राजा मेर चल। राजा मेर? हाँ, फांसी तो मैं तो राजा मेर ला आ गेंव। अरे आ गे तो मोर केस बचे हवय ना, अभी तोला लेगिहंव। तोर केस बांचे हे। तब कइसे किथस? फांसी जरूर होही तोर। एती आओ। मंत्री साहेब। अरे, होटल वाले, खुशी रहा। का बात हे जी? अरे, ये चोरी करे हे साहब। चोरी करे हे? चोरी करके मोर भजिया खा दिस, हाँ। पूरा बर्बाद कर दिस, सब ले जूठा कर दिस। 300-400 के सामान, बीड़ी बीड़ी सब फेंक फांक दिस अउ जूठा कर दिस। समोसा भजिया बनाए रहे तेला। हाँ, समोसा राजा महाराज। हाँ, का हे जी? अरे, वो ये दूसरा केस आए हे भाई, वो लेढ़वेच के। पालागी राजा महाराज। कइसे रे लेढ़वा? एक केस ला तोर बरी कर देन, समझ गे, ये ले फैसला हो गे, फेर डबल केस हो गे। ये का बात हे? त मैं का करहूँ राजा साहेब, ये मोर पाछू पड़ गे त। कइसे जी होटल वाला? ये समोसा भजिया ल जूठा कर दिस राजा साहेब। अच्छा, तोर? हाँ, 300-400 के सामान। बता रे, लेढ़वा कर दी, पूछ ले नहीं, पूछ बात अइसे मंत्री साहेब अउ राजा साहेब, हाथ जोड़ के मैं बोलत हंव। मोला ना वो गुरु महाराज ला मारे रहे पांच पनही। अच्छा। त वो ह फांसी देवाय ल लानत रिहिस आपे मन मेर। हाँ। त ये होटल हर अड्डा म परिस, त होटल वाले मेर नाश्ता मांगेंव। हाँ। त होटल वाले नाश्ता मोला नइ दिस राजा साहेब, एकदम भूख म मैं अइसे डरे हंव। अच्छा, अच्छा। त ये नाश्ता तोर खाए के लइक नइ हे रे, अइसे कहिथे। होटल वाला। होटल वाले ह। हाँ, त होटल वाले ल पूछेंव, कथे होटल वाले, ये तो बनाए मड़ाए हे तोर कोपड़ा मन म, सब नाश्ता ला, जलेबी अउ भजिया समोसा ला। हाँ, हाँ। अब ये कइसे मोर खाए के लइक नइ हे, अइसे पूछेंव। हाँ, हाँ। त वो कहिथे, ये सब्बो सामान म जहर मिले हे रे भकड़ा, अइसे कहिथे। अच्छा, जहर मिले हे। हाँ। हाँ। अब एला खाबे त मर जाबे, अइसे किहिस। अच्छा। त मैं सोचेंव राजा साहेब, हाँ। गुरु महाराज ह आप मन मेर ननवा के मोला फांसी देवाही, अइसे कहिके। हाँ, हाँ। डर म। हाँ। फांसी दिही त मोर शरीर बहुत तकलीफ पाही, तेखर ले जहर वाले भजिया ल खा के मर जांव ना। हाँ। अइसे कहिके उही ल खा पड़ेंव महाराज। अच्छा। अतके गलती करे हंव मैं, मरे मुड़ाय नइ हंव, आपे मन मेर आके खड़े हंव। सामने अगर गलती हो गे होही महाराज, अच्छा। त मैं सजा के कसूरदार हंव, मोला सजा दे सकत हस। कइसे होटल वाला? तैं नाश्ता मन में का कथे, जहर मिल गे कहे हस? अरे, अइसने कहि दे हंव साहब। अरे भाई, नहीं खाही कहिके। नहीं खाही कहिके अइसने कहि दे हंव। अउ गरीब आदमी उही ल एक प्लेट दे दे रहते त का होतिस? गलती तोर हवे। नहीं दे हंव साहब। त जहर मिले हे कहि दे। अउ जहर मिले हे कहि दे। हाँ। वो राजा के डर म फांसी लग जाहूं कहिके, ओकर ले भजिया म मर जाहूं, जहर मिले म, अइसे करके वो खा लिस। मैं डर म खाए हंव मंत्री साहब। गलती तोर हे। अच्छा, गलती मोर हे। हाँ, जउन करिस अच्छा करिस। भकला जउन करिस हे अच्छा करिस हे, समझे? केस ल तैं हार गे। तैं केस ला हार गे। मैं हार गे केस ला। हो, चल भाग। होटल वाले। एहू केस ला बचाइस भगवान जो हे होइस दादा। अच्छे होइस, पान वाली। ओ टूरा जीत गे का? अरे कहाँ जीतिस? आय? वो जीत गे, मैं हार गे हंव। अरे सुन ना, ए होटल वाले। हाँ। मोर केस म नहीं, मैं जरूर जीतहूँ, ओखर जरूर फांसी होही। काबर तैं औरत जात, तोर ला सुनही। हाँ। पान वाली। बराबर फांसी होही ओकर। अब तोरे हाथ में हवय ओकर जीव अउ हमर मन के इज्जत ह। हाँ। हैं? तैं औरत के जात हस, अउ वो मर्द के जात हे। हाँ। तोर ओंठ ला ओहा अने चाटे हे। हाँ, पूरा चूमे हे रोगहा ह। चुम्मा ले हे। हाँ। वो तोर केस में ओकर फांसी होहीच बेटी। हाँ। हाँ, चल रे रोगहा टूरा। कइसे लेड़वा? चल। कहाँ लेगबे पान वाली? मोर मुंह ला चूमे तिहा रे। ए पान वाली। हाँ। फेर ओतका जुहा तोर मुंह चूमे हंव ना। हाँ। एकदम ठिठा रहिस भाई, कइसे? अउ ठिठा रहिस कहिथस रे रोगहा। चल रोगहा, तोर मंत्री साहेब में तोर बिल्कुल फांसी लगवाहूं रे। मंत्री साहेब। अरे, पान वाली। पाँव परत हंव। खुशी रह। पाँव परत हंव राजा साहेब। आनंद रह। ए रोगहा टूरा ह नहीं। हाँ। ए लेड़वा हा मोर मुंह ला ठेला म बइठे रहे, चूमिस हे मोर गोसइया, अतका दिन ला नहीं चूमे हे, ए रोगहा मोला चूम दिस हे। तीसरा केस हे राजा साहब। अरे लेड़वा। हाँ, काय हुजूर साहेब? ये पराए के बेटी बहिनी हे, तेकर मुंह ला तैं चूमे हस। इही हच किहिस हे राजा साहेब। कइसे उही किहिस हे तोला? साफ साफ बता, कइसे किहिस हे? मैं ना राजा साहेब। हाँ। इहें मोला लानत रिहिस आपे मन में फांसी देवाय ला। हाँ, हाँ। त मुंह मोर ठिठा ठिठा लगिस हे। अच्छा। त पान खाय ले इही पान वाली मेर गे हंव। हाँ। का बतावंव रे लेड़वा तोला रे। त पान मांगे हंव एखर मेर ना। हाँ। त मोला पान नइ दिस हे। अच्छा। त पान वाली का कहिथे? हाँ। अरे तोला पैसा कौड़ी नइ लगे रे भकला। हाँ। त कहाँ जात हस कहिके पूछिस हे, बताएंव राजा साहेब घर जात हंव अइसे कहिके। हाँ, हाँ। त जेन मैं आज्ञा बताहूँ तेन म चलबे, तोर पैसा तक नइ लगे। अच्छा। अउ तोर पान खाय के जेन ठउक हवय तेनो पूरा हो जाय अइसे कहिस। हाँ, हाँ। त फोकट के चीज ले दुनिया देखथे सरकार। हाँ, सही बात। मैं एक तो गरीब आदमी हंव। सही बात हे, सही बात। त पान वाली कहिथे तोर रद्दा म, राजा साहेब के रद्दा म कोनो आवत जात रइही। अच्छा। पान खाय वाले आदमी। हाँ, हाँ। तेखर मुंह म अइसे ओंठ ला अपन रगड़ लेबे। हाँ। त तोर ओंठ लाल हो जाय अइसे किहिस। अच्छा। त मैं बहुत देखेंव साहेब, आधा पौन घंटा ले रद्दा म आदमी अवइया जवइया। हाँ, हाँ। मोर निगाह म कोनो नइ दिखिस। अच्छा। त मैं सोचेंव वो पान वाली खाय रहिस अपन पान दुकान के पान ला पाँच छह ठन। हाँ, हाँ। हाँ, लाल लाल ओखर ओंठ दिखत रहिस हे। अच्छा, अच्छा। त ओखरे ओंठ ला जाके अइसे अइसे घटर देहेंव राजा साहेब। हाँ, हाँ। त पान वाली मोला किहिस त घटरे हंव नहीं। सही बात हे। त ओतके गलती कर परे हंव राजा साहेब, अउ आप मन ला न्याय करत हंव। हाँ। त अगर आपके निगाह म गलती होही त मैं सजा के हकदार हंव राजा साहेब। ए पान वाली। काय मंत्री साहेब? गलती हे। अउ गलती त होगे साहेब। तैं ओला रास्ता नहीं बताते तो भाई, काबर? एक ठो पान ओला दे देते। अउ नहीं दे परेंव। अच्छा, लेड़वा जीत गे अउ तैं हार गे। भइगे ददा, हार गे गा। करिस सो अच्छा करिस। केस ला हार गे तीनों झन। जा रे लेड़वा टूरा, तैं एक दिन मर जाते रोगहा। मंत्री साहब। हाँ। अरे लेड़वा के अक्कल तो देख। राजा साहब। कइसे नोनी? कतका जोरदार अक्कल हे। भाई, एकर दिमाग ल देख। हाँ। नाम हे भकला लेढ़वा। आय ना भला। अउ तीन केस ला जीत तीन केस ला जीत गे। अरे भकला। काय राजा साहेब? तैं तीन केस ला जीते हस बेटा, समझ गे ना? राजा साहेब। हाँ। अरे कुछ इनाम दे दे भई एला। तो जउन कुछ तोला मांगना हे इनाम, तैं मांग सकथस, मैं दिहूं। मैं तीन ठी केस ला जीतेंव त आप मन खुश हो गे राजा साहेब? खुश हो गेंव मैं हर। त का मांगहूं राजा साहेब, मोर तो अक्कल दिमाग ह काम नइ करत हे। अरे बने सोच विचार के मांग ले, राजा प्रसन्न हे। ए राजा साहेब। हाँ। एक चीज के बिनती हवय। हाँ, का बात हे बता। मोर घर म ना, हाँ। मोर दाई हवय, तेखर में मैं पूछ के आवत हंव, सुनता ठलाव लगा के राजा साहेब। अच्छा, घर में तोर दाई घर हे? हाँ। सियान ला पूछ के आबे। सियान ला पूछ लो। ले जा रे ले जा, जा, जा। पूछ के आओ जल्दी। कसलोली पान वाली। काय साधु महाराज? वो लेढ़वा गे हे राजा मेर। हाँ। अउ ए महाटी मेर खड़े रथन ओकर हे मेर। हाँ, हार तो गे भइगे साधु महाराज। आवन दे वो लेढ़वा ला। हाँ। अच्छा कुट कुट ला कुचरबो। मैं ना, ओकर चुंदी ल पकड़हूँ, ओढ़ा के। मैं वो चुंदी ल पकड़हूँ, तैं काला पकड़बे साधु महाराज? ओकर घेंच ल चपकहूँ। हाँ, अउ तैं काला पकड़बे होटल वाले? ओकर गोड़ ला अइंठहूँ, समझे? ओकर गोड़ ला। तीनों मिल के ओला मरत ले डालबो रोगहा ला। साले। बिल्कुल बोला, अच्छा पटक पटक के। ए गुरु महाराज। मैं फेर आगे साले। फेर आऊ तू। आठो, आठो ही डहर महाराज। भाग। हाँ न डडा, तोर पाँव पड़त हँव, आव ही थोड़ा। हाँ, काय बता? अउ मारना हे का? नहीं मारा गुरु महाराज, तोर पाँव पड़त हँव। तैं अउ तोर का खंगे ते मांगे? मैं तोला पाँच पनही मारे रहेंव नहीं महाराज। हाँ, तो दू चार पनही अउ बाँचे हे। नहीं दादा, नहीं मारँव, नहीं मारँव वइसना। हाँ, तब? त राजा साहेब में केस ला जीते हँव। हाँ। त राजा साहेब मोला इनाम देवत हे। इनाम देवत हे? हाँ। का इनाम हे त जान ले लेबे रे। त मोर अक्कल नहीं पूरत गुरु महाराज, मोर अक्कल बता दे दादा। त तोला अक्कल बता दूहूँ त मोला काय दे देबे? ए गुरु महाराज, हाँ। मोला अच्छा अक्कल बताबे ना, राजा साहेब मेर मैं का मांगों? हाँ। तेन अक्कल कहूँ बता देबे ना, त जतका इनाम मांगे रइहँव, हाँ। तेन म का आधा ल तोला दे देहँव गुरु महाराज। आधा ल देबे रे? हव। वाह बेटा वाह। तो देख, विश्वास करत हँव तोर ऊपर में, हाँ। आधा ल देबे? आधा ल दे देहँव, लेकिन मोला अच्छा अक्कल बता गुरु महाराज, का मांगों? राजा घर में का खंगे हे बेटा? कोई कमी नहीं हे राजा घर में। 50 किलो सोना मांगबे। 50 किलो सोन? अउ 50 किलो चांदी मांगबे। अउ 50 किलो चांदी? हाँ, अउ 1 लाख रुपया मांगबे। 1 लाख रुपया? हाँ। हाँ गुरु महाराज, तोर पाँव पड़त हँव, बढ़िया अक्कल बताए दादा। अउ आधा ल देबे? आधा ल देहँव तोला। अरे मालो माल हो जाबो बेटा। अक्कल बतौनी का? हाँ, अक्कल बतौनी। ले ठीक हे, बढ़िया अक्कल बताए गुरु महाराज, मैं राजा मेर ले मांग के आवत हँव। हाँ। अउ तैं बोरा उरा धर के जा जल्दी आ। अच्छा, मैं बोरा लानत हँव बेटा, आधा ल देबे, हैं? हाँ, आधा ल देहँव, पक्का हे गुरु महाराज। देख ले, ले रहा, मालो माल हो जाबो। हाँ, हाँ। हाँ, जा बेटा, जल्दी, मैं इहीं बइठे हँव, तोर इंतजार करत हँव। अब कइसे साधु गली गली घूमत हँव, अब मालो माल हो जाहूँ अब। काबर आधा ल देहँव कहत। अरे, ये लेढ़वा फेर आवत हे। कार से जय राम, जय राम। का जय राम बे? एक बेर बर्बाद करे हे तो फेर जय राम, जय राम कहत आवत हे सुल्हारा। एक ठी बात पूछे रहेंव होटल वाले, बता देबे त बहुत बड़ कृपा हो जाही मोर ऊपर। अच्छा, का बात हे, ले त बता। मैं ह तोर वाले, तोर होटल के भजिया खाए रहेंव नहीं। हाँ, खाए था। तेन के राजा साहेब मेर ले जीत गे रहेंव। अउ जीते था भैया, वो का उही चुहिल बताए ला था चार। त राजा साहेब खुश होके ना मोला इनाम देवत हे। अच्छा। हाँ। खुश होके? खुश होगे राजा साहेब। ठीक हे, जा ना जी, ले ले जी। त का मांगों बता न, मोर अक्कल काम नहीं करत हे होटल वाले। मैं अक्कल बताऊं? अक्कल बता दे दादा, तोर पाँव पड़त हँव। त मैं अक्कल बताहूं त मोला का देबे रे? तैं मोला अक्कल बताबे ना होटल वाले। हाँ। त जतका राजा मेर इनाम मांगे रइहँव नहीं। हाँ। तेन म का आधा आने, आधा हिस्सा ल तोला दे देहँव मैं। सही कहत हस। हाँ, लेकिन बढ़िया अक्कल बताबे बढ़िया भाई। अक्कल बताहूं, फेर आधा ल मैं ले लूं। आधा ला? हाँ। हाँ, देहँव होटल वाले, अक्कल बता दे, मोर अक्कल काम नहीं करत तो हे। सुन, त अइसे कर। हाँ। राजा महाराज तोला दूहूं कहत हे ना? हाँ। 5 किलो मांग ले सोन। 5 किलो सोन? हाँ। अउ? अउ 5 किलो चांदी। 5 किलो चांदी? हाँ। अउ? 50,000 रुपया मांग ले। 50,000 रुपया? हाँ। त 25,000 ओमा तोर हो जाही का? मोला दे दे भाई, धोखा उखा मत देबे। नहीं, धोखा नहीं देवँव होटल वाले, वइसने धोखा डाल मैं बोरा धर के तोर पछेड़ आवत हँव। ले ठीक हे, मैं भला नहीं सकिहूँ, रिक्शा किराया करहूँ। रिक्शा किराया करके आबे। हाँ। ले जा, रिक्शा उक्शा किराया कर लेबे। हाँ। अउ बोरा ल धर के आबे, मैं राजा साहेब मेर इनाम ला मांग के राखत हँव। धोखा मत देबे, आधा ले ले हँव मैं। नहीं, धोखा नहीं देवँव। हाँ, ले जा त। ले तहूँ जा जल्दी, बोरा उरा धर के आबे। धर के आवत हँव ना जी। अरे हीरा ठाले हो रे, तुमन मोर मार खाए हो रे। ये होटल वाली। काय रे टूरा, काय रे लेढ़वा? आय? एक कनिक चुम्पू ने दे ने। एके राहपट परथे तोर चेथी बैठ जाही रोगहा। एक कनिक दे ना। का एक कनिक देवँव रे, आय? ओइसने ओतका जुहार का। तोला परथे राहपट त किंदर जबे रोगहा। काल कस दे न होटल वाली एक कनिक। ए टूरा, अपन रद्दा रेंगबे नहीं रे तैं ह रे। ए होटल वाली। काय रे? ए होटल वाली कहि डरेंव तोला। पान वाली। तोर दिमाग उल्टा सीधा हे का रोगहा, आय? हैं? आय? का करबे होथे ना। एक तो बइहा कोंदा आदमी हँव मैं। हाँ। ए पान वाली। काय, काय बता ना। तोर मुँह ले चूमे रहेंव नहीं। हाँ। अउ दे न एक कनी। एके राहपट परथे रोगहा। ए पानवाड़ी। काय रे, बता ना रे, का बात हे तेला बता ना। मैं राजा साहेब मेर गे रहेंव नहीं। हाँ। त मैं केस ला जीतेंव, तोर वाले केस ला। मोर वाले केस ला? हाँ। कइसे जीतेस रे रोगहा? राजा साहेब मेर, हाँ। जीते हंव। हाँ, जीते त राजा साहेब अब खुश होके ना, हाँ। मोला इनाम देवत हे, का मांगंव बता ना। त जा न त इनाम ला ले ले रे तैं रे। हमर मेर काय हे, जा रोगहा, इनाम ला लेबे ओ मेर। मोर अक्कल पूछतिस त तोर मेर काबर आतेंव त। त अक्कल बताहूँ त का इनाम देबे रे मोला? तैं अक्कल बताबे ना। हाँ? त का देबे मोला? आधा ल देहूँ, जतका इनाम मांगे रहेंव, हाँ। ततका म के आधा ल तोला दे देहूँ। आधा ला? हव। त सुन ना रे, तैं मोर मुंह ला चूमे रहे नहीं, तेन छुटा जही रोगहा। का अक्कल बता ना। हाँ? का मांगहूँ राजा साहेब मेर? दू बोरा नहीं, सोन मांगबे। दू बोरा सोन? हाँ, अउ 2 लाख पइसा। 2 लाख? हाँ। अउ? तेमा के आधा ल देबे रोगहा। 1 लाख ला? हाँ। अउ? अउ एक बोरा सोन ला देबे। दू बोरा म के एक बोरा सोन ला? हाँ। ओसने मांगहूँ राजा साहेब? हाँ। अउ काहीं? कुछु मत मांगबे तहाँ ला। बढ़िया अक्कल बताए, हाँ। पानवाड़ी। धोखा मत देबे रोगहा। अउ देबे मैं केहेंव तेन ला त? हाँ, ओती ला लेबे, देहूँ मैं हा। ओती लाहूँ त? हाँ। ले ठीक हे, तैं अइसे कर। हाँ। बोरा उरा ल धर के तैयार रह रा, मैं राजा साहेब मेर इनाम मांगत हँव। हाँ, ले जा। मंत्री साहेब, पाँव परत हँव। खुशी रह। अरे लेढ़वा। पाँव परत हँव राजा साहेब। हाँ, जय हो। कइसे रे लेढ़वा? मैं हा अक्कल पूछ के आगेंव राजा साहेब, जेन मैं मांगहूँ तेन ला देबे? हाँ, दिहूँ लेढ़वा, लेकिन एक बात हे। का बात? काबर का, अब अक्कल पूछ के तो आगे, हाँ। है ना? हाँ। जो मांगना हे सो मांग। ठीक हे राजा साहेब, आप मन के कृपा से। हाँ। अउ आप मन के आशीर्वाद से मोर में सब कुछ हवय। अच्छा, अच्छा। अच्छा दिमाग से मांगबे, राजा प्रसन्न हे। हाँ मंत्री साहेब, बढ़िया मांगहूँ मैं हा, जेन मोर उचित लगही तेने मांगहूँ। मांग ले, हाँ, मांग ले। मांग, मांग। त आप मन ना राजा साहेब, हाँ। मोला ना, हाँ। 50 जूता के माल दे दे राजा साहेब। कैसा दिमाग के लड़का हे। अरे ए लेढ़वा। काय राजा साहेब? कहाँ के रुपया, सोना, चांदी, ये सब मांगे ल छोड़ करके। रुपया पैसा अन्न धन मांगते। 50 जूता मांगत हे। मोला 50 जूता के जरूरत हे, माल के जरूरत हे राजा साहेब। बने बनाए, बने सोच ले। सोच डरे हँव मंत्री साहेब मैं हा। 50 जूता चाही तो? हाँ, 50 जूता के माल चाही मोला। राजा साहब, हाँ। आदेश दे मोला, मैं 50 जूता देवत हँव। मंत्री साहब, हाँ। तिही ओला समझा, अउ नहीं माने तो फेर दे, अब का करबे भाई? अरे लेढ़वा। हाँ, काय मंत्री साहेब? तैयार हो जा, 50 जूता ले बर। 50 जूता ले बर तैयार? हाँ। त एमा मोर अधियारा हवय मंत्री साहेब, मैं बला के लानत हँव ओला। का कहे? ये 50 जूता के माल मांगे नहीं, तेन में मोर अधियारा हवय, पार्टनरशिप हवय। अधियारा हे? हव। त जल्दी बला के लाव ओला। ले, मैं जल्दी बला के लानत हँव। जल्दी। ए गुरु महाराज। अरे, आगे रे। आव, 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 बोरा उरा धर के आ हस महाराज। हाँ, लानत हँव बेटा, बोरा लावत हँव। चल जल्दी, मैं राजा मेर इनाम मांग डरे हँव। अब मंडल हमू रे, लेढ़वा तोर परसादे रे। लान, लान बेटा, लान, जल्दी लान। चल राजा साहेब मेर मांगे हँव इनाम ला। राजा मेर जाए लगी। चल। हाँ, बोला। आ जल्दी, जल्दी। चल, चल, चल। ए मंत्री साहेब। हाँ, लेढ़वा आगे। हाँ, ए मोर अधियारा आगे। हाँ, दे दे, हाँ, ये तो गुरु महाराज हे ना यहाँ। हाँ, इही म भर दे बेटा। मैं तोले ये पूछत हँव महाराज। हाँ। भाई, ते साधु संत आदमी हस। हाँ दादा। अउ ये इनाम में अपन जोन भी मांगत हे, ओमा तोला लालच का हे? देख मंत्री साहेब, हाँ। जब राजा देना चाहत हे, तब तैं मंत्री काबर इनकार करत हस दादा? दे दादा। अच्छा। हाँ, दे, भर दादा, दे। ए गुरु महाराज, हाँ? थोड़ बहुत कम नहीं चढ़ही का? आधा ल दुहूँ कहेच ना। आधा चाही पूरा? पूरा आधा दे बेटा। थोड़ा कम कर ले न गुरु महाराज, महूँ गरीब आदमी हँव। अरे, अब मैं ओला आधा चाही, बचन हरे, आधा ल दिहूँ। आधा चाही? हाँ। ए मंत्री साहेब। हाँ। ये साधु महाराज थोड़को नहीं छोड़ों कहिथे, आधा ल दे दे दादा, 50 म 25 ला। 25 ला? हाँ। हाँ, ला, ला दादा, ले साधु महाराज। लान दादा, लान। मार डरे रे लेढ़वा साले, मैं कहाँ कहाँ आधा ल मांग परेंव दादा, मोर कछोरो छूट गे का रे। अच्छा मारे रे लेढ़वा, ते फंसाए रे। गुरु महाराज। हाँ। पहली के 5। अउ अभी के 25। कुल मिला के 30 हो गे। बस, पात गेंव रे बेटा, सब मेरा खाना खराब कर दिए रे। अरे लेढ़वा। काय मंत्री साहेब? ए मेरा। अब नहीं रहा दादा। 25 तो तोर अधियारा ल दे दे। हाँ। 25 चल तैं ले। अउ अधियारा हवय। अउ अधियारा हे? हाँ। 25 के अउ अधियारा हे? हाँ, मंत्री साहेब। जल्दी बुला के लाओ। ले, मैं बुला के लानत हँव। कहाँ खोजों गा, ये होटल वाले कहाँ भाग गे सारे, फोकट के पावत हे तभो ले भाई। ये होटल वाले, जय राम। जय राम, आगे का? बोरा ला धर के आवत हे। हाँ। ले चढ़, मैं तोर इंतजार करत रहे हँव। इंतजार करत रहे? दी का भाई? नहीं, धोखा नहीं देवँव, मैं जबान के पक्का हँव। दिहूँ कहाथे? हाँ, मांग डरे हँव, उही मेर माड़े हवय। चल त चल। चल जल्दी। बोरा धर लेथँव। बोरा धर ले। चल, चल, चल। ए मंत्री साहेब। हाँ। ए दे मोर अधियारा आ गे, ए दे। अच्छा, इही अधियारा हे? हाँ। ये होटल वाले, होटल वाले इसने? हाँ, हाँ, उही यार। मैं तोला ये पूछथँव। हाँ। अरे भाई, ओला राजा महाराज इनाम में देवत हे। हाँ। चाहे जउन भी देवत हे। हाँ। ओमा ते अधिया हस। हाँ। अच्छा। मैं ओला कल बताए हँव मंत्री साहेब, वो जबान म हारे। तो पेट नहीं भरत होटल में? अरे मोर पेट भरत हे त का होइस, अउ जतके आ जही लोग लेके हे। त तैं लेबे आधा ला? हाँ, मैं आधा लुहूँ मंत्री साहेब। लेढ़वा। काय मंत्री साहेब? 25 हे। हाँ, कतेक देना हे? 25 के आधा। ए होटल वाले, काय लेढ़वा? थोड़ बहुत कम ह नहीं चढ़े का? नहीं जी, वइसना मत कर। थोड़ बहुत कम ह नहीं चढ़े? हाँ, हाँ। ए मंत्री साहेब, हाँ। ये नहीं माना कहिथे दादा, 25 के आधा दे दे, 12.5 लुहूँ। 12.5 दे दे। हाँ। दादा, दे। अच्छा, अच्छा, देवत हँव। एक, दो, तीन। यार रे सारा लेढ़वा, तैं आबे मोर होटल डहर, खवाहूँ तोला समोसा। लेढ़वा? हाँ, काय मंत्री साहेब? लेढ़वा, ए लेढ़वा, आबे साले तोला समोसा खवाहूँ। अरे हवा आन दे ना रे, डाभा कोती। आबे। ए लेढ़वा। हाँ, काय मंत्री साहेब? अब कतेक बज गे? 12:30 बज गे। 12:30 बज गे? हाँ। चल तो तैयार हो। 12:30 बज? तो? अउ अधियारा हवय एक झन। अरे, अउ अधियारा हे? हव। अच्छा, त जल्दी बुलाओ ओला। लेढ़वा टूरा धोखा दे दिही का, अइसे लगथे। ए पानवाली। आई, लेढ़वा। बिकट टाइम के खोजत हवँव मैं। आगे रे। हाँ, राजा मेर इनाम मांग डरे हवँव मैं। हाँ, त चल, चल, चल। बोरा धरे हे। ए दे, बड़े एक जन टुकुआ धरे बड़े एक जन टुकुआ धरे हव का? त एखर भर आही। एखर भर आही रे। ले चल जल्दी। लेकिन एको कनी कम नहीं। कम ह नहीं चले। हाँ, त जउन मांगबे तउन देहूँ रे लेढ़वा तोला रे। इनाम म? हाँ। तैं खुश होके मोला देबे? हाँ, त जो भी चीज मांगबे, वो भी चीज आज ले, ठीक हे, चल। हाँ? चला। ले चल। कम मत होवय। ए मंत्री साहेब। अरे, आगे रे ले। ए दे आगे दादा, इही मोर अधियारा हे। अच्छा, ये पान वाली? हव। सोनकली हे? हाँ। अच्छा, पान वाली? काय मंत्री साहेब? तोर पेट नहीं भरे पान में? हाँ? अरे भाई के 50 रुपया कमाई होथे। तब एकर इनाम म अधियारा हो गे हँव कहि दे। हाँ। तब तोला आधा चाही। हाँ, आधा, एको कनी कम मत होना चाही। अच्छा। एक तो मंत्री मन तक लालच वाले होथ। नहीं है लालच वाले हम। हाँ। पूरा ये तो राजा घर के चीज जाही, तुंहर का चीज जाही? हाँ, नहीं जाए, मोर नहीं जाए, राजा के जाही। हाँ। लेढ़वा, कतेक बचे हे? ए मंत्री साहेब। हाँ। मैं तोरे बनी भूती कर ले हँव दादा, तोरे दू ठा काठल खा के जी जहूँ। हाँ। ये जतका बाचे ना। 12.5। हाँ, जतका बाचे मोर इनाम म सबो ल इही ल दे दे दादा। सबो ल दे दँव? हाँ, सब ल उही ल दे दे। सोनकली। काय? सबो ल दे दे कहाथे। हाँ, ले चल, दे दे, दे। सबो ल देवँव? हाँ, सब ले नाप। ए दाई हो, ए दाई हो। जा रे लेढ़वा, मोर पुर्रू हाड़ा ल टोर डरे रे रोगहा। हे दाई वो। आबे रे लेढ़वा टूरा, तोर पान ठेला कुती आबे रे भड़ुआ, तोर लाली धोहूँ रे। ए पान वाली, एक कनिक अउ चूमे ल नी देवत का? भाग बे लेढ़वा टूरा। अरे। काय मंत्री साहेब? अब का बचिस तोर में? कहाँ सबो ल उही डहर दे दे दादा, मोर ला त एको कनिक नहीं दे। वाह रे दिमाग वाले लेढ़वा। राजा साहब, हाँ। एकर दिमाग के कीमत हे। कीमत करे ल पड़ही कि नहीं करे ल पड़ही? बिल्कुल, काबर का? ये एरिया लगे हे ना। ऐसे दिमाग वाला लड़का तो मैं कथँव के छत्तीसगढ़ में नहीं। देखे चली हन भाई। है ना भला, लेढ़वा हा। तीन केस अलग जीतिस। 50 पनही मांग लिस अउ दूसर ला खवा दिस। अउ दूसर ला खवा है नहीं दिमाग वाले। वाह रे लेढ़वा, लेढ़वा। काय राजा साहेब? तोर अक्कल ला देख करके मैं खुश हूँ। अगर जो मांगना है, हार्दिक दिल से मांग ले लेढ़वा। एकदम खुश हवस राजा साहेब? एकदम खुश हूँ। जेन मांगहूँ तेन दे देबे? बिल्कुल दिहूँ लेढ़वा। पक्का तीन ठी जबान दे राजा साहेब। अरे रघुवंशी के चरण सुभाऊ, प्राण जाए पर वचन न जाए। अच्छा, अच्छा, जेन मांगहूं तेन देबे। तेला दिहूं मैं हा। त मोर अतके चीज के बिनती हवय राजा साहेब। हाँ। मैं ते गांव में गरीब हवं, मोर कुछ नहीं है। अच्छा, अच्छा। त ना, हाँ। आप मन से एके चीज के बिनती है, आप मन के एक झन लड़की हवय नहीं? हाँ, लड़की त हवय। ते लड़की के शादी मोर संग कर दा। ए दे। देखे अब, वाह रे नहीं, नहीं, लेढ़वा। दिमाग वाले। तोला इही चीज मांगे बर रिहिस रे लेढ़वा। अगर आप मन अपन जबान से मुकरहू त मैं जात हूँ राजा साहेब, मत देवव का? कैसे करना चाहिए मंत्री साहब? ते जबान म हारे त राजा साहब। देख, दुनिया के नियाव तो मैं करत हूँ। हाँ, बता ना भाई। अगर येला कहूँ नहीं, एकर जबान ला काटत हूँ, हाँ। त दुनिया का आदमी मोर मुंह में थूकही। बिल्कुल। है ना भाई? हाँ। मोला याने के कोई आदमी में गिनती नहीं समझे। एकर नाम भर है भकला, बहुत माइंडेज है। है ना भला? हाँ ना। तो खैर कोई बात नहीं है, पर एक सुन ले ला भकला। काय राजा साहेब? तैं 1000 रुपया ले जा। हाँ। अउ बढ़िया बढ़िया कपड़ा लत्ता पहिन के आबे। हाँ। तहन मोर लड़की ला तोर बर शादी कर दूं। राजा साहब, मैं एक बात कहत हूँ। हाँ, बता ना। भाई, वो तो एकर फैशन ला खुद राजमहल में ते बना सकथस। हाँ, सही बात है। कहाँ चक्कर मारथस, वो कब आही न कब? अच्छा। ओकर ले लड़की ल तोर बुला। हाँ। अउ एला गंधर्व विवाह कर दे तुरंत। अच्छा। अउ आपे के राजमहल में रही। ए बेटी शांति। काय बाबूजी? मैं एक ठा गलती तोर नाम लेके अब करना पड़िस हे बेटी। का गलती बाबूजी? कहीं नहीं, ऐसे तो हमन समझत हन लेढ़वा ए कहिके, पर नाम के लेढ़वा ए नहीं है। नाम के लेढ़वा ए राजा साहब। अउ काम के लेढ़वा नो हे वो हा, समझे? त बात काय बाबूजी, बता ना। एकरे संग तोला शादी करत हूँ बेटी, समझे? अब जयमाला तो शादी करना है, नहीं है? शादी करना है, दोनों हाथ ला पकड़ा ले। अच्छा। का होइस बाबूजी, जैसे मोर किस्मत में है ना, हाँ। वैसे होही। लेढ़वा। ओकर ले उपराहा। हाँ, काय राजा साहब? दे तोर हाथ ला, ये मोर बेटी है, समझ गे ना? अब तोर पत्नी है, अउ जिंदगी भर ये हाथ ह तोर दोनों के छूटना नहीं चाहिए। नहीं छूटे राजा साहेब। हाँ। पक्का भरोसा रखू आप मन। सुंदर खाहू कमाहू, अउ आधा मतलब मोर जायदाद है ना, तेमा के आधा जायदाद ला तोला दे देंव। आधा अने राज्य के आधा मालिक मैं हो गे। हाँ, आधा मालिक तैं हो गे। अच्छा, अच्छा। ले जा सुन। ए मंत्री साहेब, अरे? नमस्कार करो मेरे को। अच्छा। अभी नौकरी से निकाल दूंगा टटका। आधा राज के राजा बन गए कि? तब क्या समझते रहता था? अच्छा, क्या समझतू थू कहि दे। अरे ठीक है भाई, तैं बेटी दमांद हो गे। हाँ, राजा दमांद हो गे ना। अब मैं मंत्री के मंत्री छंव। राजा दमांद हो गे, मोर पावर बाढ़ गया। हाँ, नहीं ठीक है ना, मैं सलाम करिहंव, ऐसी बात नहीं। अच्छा। पर बढ़िया ये दे रहो अउ कमाओ खाओ अउ तोर ये वेशभूषा ल थोड़ा सुधार। ले ठीक है, वेशभूषा मोर सुधार दे, अब राजा के दमांद बन के तइसने थोड़े रहिहंव मंत्री साहब। ले चल जोड़ी, तोर हुलिया ला ना बना के आबोन ओती ले, घर कोती ले। ले जाओ। जाओ।